सुम्याक आमी आराधना करया. आमच्या जिविताच्या पायांतळा समर्पण दिवया. जिविताची हर एक घडी, जिविताची हर एक संदर्भ, जिविताची हर एक घडीता ह्या सुम्याक आमी समर्पण दिवन ह्या आराधनांत वांटो घेवचे खातीर पवित्र आत्म्याची सकत आमी मागून घेवया. आनी गीत भक्तीपण काळजात आवलो हर एक उतर म्हज्या काळजाक लागचे दिसले सावंड भक्तीपणी आमी गावया. ಹೃದಯದಿಂದ ಆರಾಧಿಸುವಾಗ ಚಿಂತೆ ಭಾರ ದೂರವಾಗಿದೆ. ಹೃದಯದಿಂದ ಆರಾಧಿಸುವಾಗ ಚಿಂತೆ ಭಾರ ದೂರವಾಗಿದೆ. ಶೋಧನೆಯಲ್ಲಿ ಎದುರಿಸುವಾಗ
आमचे संस्कार आसा ह्या पवित्र सक्रामेंता मुखांतर आमकां हर एकल्याक तो पळोवन आसा त्या सोम्याचे हजारपण आमी अनुभव करया तो जेजू खाना शहरांत आपणाचे विसांवार आरंभ करन गलीलिया समारिया जेरुसलेम इदुमिया आणि लक्सराच्या सर्व प्रांतांनी चलून गेलो जेजू आज आमचे संकर आमचे मदेकात येवन आसा कशे ते लोक जेजूक आपणूक उड्डतले की जेजूची उतरां आयकूंचे खातीर रास रास लोक येतालो की तेच बरी आज जेजूक अनुभव करचे खातीर आमी येवया आमचे दोळे आमी धांकया काळजांतावन आमी म्हणया जेजू म्हजे सरशी ये जेजू तुका आपणूक म्हाका तूं फावो कर जेजू तुझे उतर म्हज्या जिविताक एक दिवो जावं दी जेजू तुजो मोग म्हज्या जिवितांत भरपूर रितीन अनुभव करचे भाग तूं म्हाका फावो कर जेजू हांव तुजो मोग करता जेजू हांव तुज्या मोगांत रावंक आशेता Jesus, I love you. Jesus, let me remain in your love. जेजू तुजो मोग अनुभव करचे भाग तूं म्हाका फावो कर जेजू म्हज्या जिविताची सर्व खंत बेजाराई म्हज्या जिविताची सलवणी म्हज्या जिविताच्या उतरेक म्हज्या जिवितांत जे कितें हांवें जोडलां तें म्हजे यशस्वी म्हजी आस्त म्हजी भुरगीं म्हजे कुटाम म्हजे मुगाचे व्यक्ती हर एकल्याक जेजू तुज्या पांयांतळ समर्पण दिता जेजू तुज्या पवित्र आत्म्याक आमचे मदेकांत धाड तुज्या पवित्र आत्म्याच्या शक्तीन तूं आमकां भर आमचे बेबिरान तूं पयस कर आमचे कावचेनी तूं पयस कर जेजू तूं म्हजे सांगता आसाय जाल्यार हांवें खंयच्याय सक्तेक हांवें भिवूंची गरज ना तूंच म्हजें दायज ಪಾವನಾತ್ಮರೇ ಇಳಿದು ಬಾರ ये मुझे दे ಪಾವನಾತ್ಮರೇ ಇಳಿದು ಬಾರ ये तुझा पवित्र आत्म्या उदासले हर एकल्या की तू पवित्र कर तुझ्या पवित्र आत्म्याचे सकत तू वारशी कर जेजू तसं पवित्र आत्म्यानंद सगळ्यांकी नितळ कर धैर्यान तू बरी धर्मदूतांचेर देवान आयिल्लो तसो पवित्र आत्मो आमचे वैरी देवान येता तसो अनुभव आमी करया ಸೀನಾಯ್ ಬೆಟ್ಟದಲ್ಲಿ
ಕಷ್ಟದ ವೇಳೆಯಲ್ಲಿ ರೋಗದ ಬಾಧೆಯಲಿ ಕಷ್ಟದ ವೇಳೆಯಲಿ ಸೌಖ್ಯವ ಶಾಂತಿಯ ವರವನ್ನು ನೀಡಿ ನಮ್ಮನ್ನು ದೃಢಪಡಿಸಿ ಸೌಖ್ಯವ ಶಾಂತಿಯ ವರವನ್ನು ನೀಡಿ ನಮ್ಮನ್ನು ದೃಢಪಡಿಸಿ ಪಾವನಾತ್ಮರೇ ಇಳಿದು ಬಾರ ಬೇಗ ಬಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬಾರ ಬೇಗ ಬಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, Moga bau bini no amcha zagyara me boshin. Jesus moga me niyan kariya. देवाचे उतरे या वेळार आमचे लागीं उलयता. देवाचे उतर आमच्या जिविताक वाट दाखयता. देवाचे उतर आमच्या जिविताची सत कितें म्हणून उगडापे करता आनी तेंचं देवाचे उतर एक बावार्थी जिवीत जियोंक आमकां बळ दिता. सामान्य जावन आमी वापरचो मोगाचो संकेत वा मोग करतेल्यांनी एकामेकाक अदल बदल करते ते पिंतुरू काजरा संदर्भार पिंत्रांचे पिंतुरू काळीज मोगाचो संकेत. पण मोगाळ भाऊ बहिणीनो एक मोग करचें काळीज आज आमचे समकार आसा. ह्या सक्रामेंतान तें काळीज आमकां दिसता. हो सक्रामेंत आमी पळयत आसतना तें काळीज म्हज्या मोगान कितलें भरलां म्हणून आमकां कळीत जाता. आनी ह्या सक्रामेंताक आमी पळयतना आमचे नदर इल्ले वयर आमी घाली जाल्यार तो मोग संपूर्ण रितीन जाल्लो खंयसर म्हणून आमकां कळीत जाता. वय मोगाळ भाऊ भयणीनो तो मोग संपूर्ण रितीन जाल्लो उगडापें जाल्लो त्या कुर्सार एक काळीज जाल्यार दुसऱ्यां खातीर बडोवचें रावत एकामेकाचो मोग करचें एकामेकाक वैरी जावंक पावतीत पूण कुरीस आनी कुर्सार मेलो जेजू आमचो मोग करचो रावोवचो ना.
एक काळीस जाल्यार हेरां पासत बोडोवचें रावत एकामेकाक मोग करचो एकामेकाचो वैरी जावंक पावती ते पूण कुरीस आनी कुर्सार मेलो जेजू आमचो मोग करचो रावोवचो ना हें उतर आमच्या काळजांत आमी घेवया. हे वाक्य आमी परत आनी परत आमी म्हणया. कुरीस आनी कुर्सार मेलो जेजू आमचो मोग करचो रावोवचो ना. कुरीस आनी कुर्सार मेलो जेजू आमचो मोग करचो रावोचो ना. कितें व्हरतो हो मोग मोगाळ भाऊ भयणीनो. एक चलो वा चली एकामेकाक गिफ्ट दितात. आवय बापूय तांच्या भुरग्यांक गिफ्ट दितात. फ्रेंड्स एकामेकाक गिफ्ट दितात. जावंक पुरो कार लॅपटॉप मोबायल मुस्तायकी. तर कित्याक आमी एकामेकाक गिफ्ट दिता? आमचे कडेन चड आसा म्हूण गे आमच्या लागीं बरोवन वमतदा तितलें आसा म्हणल्या खातीर गे आमी एकामेकाक काणीक दिता. कित्याक आमी एकामेकाचो मोग करता. बरोवन वमतता म्हणल्या खातीर न्ही. उगडासाची काणीक आमी दिता. हांव त्या व्यक्तीक विसरूंक सकना म्हणल्या खातीर सदांच तो व्यक्ती म्हज्या जिवितांत उगडासान उरता म्हणल्या खातीर आमी उगडासाची काणीक दिता. João Evangelho 3 वाक्य 6. देवान संसाराचो असोय मोग केलो की ताणे आपल्या एकल्याच पुताक ओपून दिलो. देवान संसाराचो असोय मोग केलो की ताणे आपल्या एकल्याच पुताक ओपून दिलो. देवान खंयची एक वस्तू दिवं नाका आनीक जावन बगार आपणाच्याच पुताक मोगाच्या पुताक एकच पुताक संसाराक ओपून दिलो. केदो व्हरतो मोग हो. देवान आमा समेत मोग केला आनी एक काणीक एक गिफ्ट दिला. ते गिफ्ट जावन आसा आज आमच्या समकर आसो तो जेजू क्रिस्त. ह्या सक्रामेंतांत आसो जेजू क्रिस्त. त्या कुर्सारून कळसो जेजू क्रिस्त. देवान दिले भोव मोलादीक गिफ्ट वा काणीक. मोगाळ भाऊ भयणीनो, भारत देश आज स्वतंत्र देश. पोर्चुगीज डच मुस्लिम राय वा ब्रिटीश समाज आमच्या पुर्वजांनी हो स्वतंत्र हाडला. तेच परी आयच्या वाचपांनी आमी पळयता आमकांय स्वतंत्र जावंक आपोवने. कशें हेरांच्या हातांत हांवन आमकां आमच्या पुर्वजांनी स्वतंत्र हाडला गे तेच परी आमकां आत्मीक जिवितांत स्वतंत्र हाडिल्लो एक व्यक्ती आसा. कोण तो? जेजू क्रिस्त. ह्या सक्रामेंतांत आसलो जेजू क्रिस्त आमकां जेजूच्या रक्ता वरवीं भोव पवित्र स्थानार भितर सरूंक आमकां पुर्तेन धैर्य मेळ्ळा. म्हणजे पातकाचे गुलाम जावन मरणाच्या कुशेन माते देंकून आसल्या आमकां स्वतंत्र केला त्या कुर्सा मुखांत. कशें देशाच्या स्वातंत्र्या खातीर जायत्या लोकांनी जीव दिल्ले आसा ते मनुश्य कुळाच्या बादशावे खातीर आमच्याच सोम्यान आपणाकच समर्पण दिला. देखून मोगाळ भावा भयणीनो, जेजूचेर पातयेतले कोणी बंदडेंत नात. जेजूच्या रक्तान नितळ जाल्ले सुटका मेळयले कोणी बंदडेंत नात.
आणि आम्ही प्रत्येक जाऊन क्रिस्तवाम स्वतंत्र पातकाच्या गुलामपणांतले, स्वतंत्र मरणांतले, स्वतंत्र आमच्या स्वार्थांतले. तर गलात बरयलें पत्राध्ये 5 वाक्य 1 आमी आयकता. आमकां स्वतंत्र दिवच्याक क्रिस्ताने आमकां सोडयल्यांत देखून स्थिर रावा आनी गुलामपणाच्या जुवांकाल परत्यान सांपडनाशें सत्राय घेया. जेजून आमकां स्वतंत्र दिला, पूण परत आमी त्या गुलामपणांत सांपडनासतना सत्रायेन आमी जियोंक जेजू आमकां आपयता. तर एक घडी बरो आमी निट्ट बसया. लेट्स स्ट्रेट. आमचे दोनी हात आमी आमच्या हृदयाचेर दवरया. दोनी हात आमच्या हृदयाचेर आमी दवरया. दोळे आमी धांकया. क्लोज युअर आयज. आज हांव स्वतंत्र गी. देवान ताच्या पुता जेजू मुखांतर दिल्ली ती सुटका म्हाका संपूर्ण जावन हांव आज अनुभव करूंक शकतांगी. म्हज्या जिवितांत म्हाका न्ही जाय की संतोष दिवची घडी तांकांची. म्हज्या सगळ्या जिवितांत हांव संतोष वा शांती वा समाधान आपणावंक खंयसर वेता. मस्त बोर जाल्ल्या वेळार बिचाक वेता जावं पुरो, शॉपिंगाक वेता जावं पुरो, भोंवून वेता जावं पुरो, फ्रेंडाक मेळोंक येता जावं पुरो. पूण न्ही जाय की ते स्वतंत्र अनुभव करतांगी. म्हज्या सुकुटमांत हांव म्हज्या कुटुंबा सांगातान जियेत आसतना, कुटुंबाच्या सांद्या सांगाता जियेत आसतना तो स्वतंत्र अनुभव करतांगी. नीज स्वातंत्र्य म्हज्या काळजात हांव अनुभव करीसे. थोड्या फावटी म्हज्या कुटुंबांत जायतीं जाणां आसात, घर भरून जाणां आसात जाल्यार म्हाका एकसूर पळोवन बगता. म्हजी भोगणां हांव वांटून घेवंक शकना, म्हजे कश्ट हांव वांटून घेवंक शकना, म्हजे सिक्रेसी हांव वांटून घेवंक शकना. बंदडेंत हांव आसा. स्वतंत्र म्हाका ना. देदेस्पर हांव जाता, पिडेस्त हांव जाता, डिप्रेशनांत हांव आसता, दुखां म्हजी गळटात. पिडेस्तां बरी म्हाका बगता. शुगर, BP, डिप्रेशन. जेजू हांव सोदून गेला ते स्वतंत्र खंयसर वचून वचो आसले थंयसर. म्हज्या पातका वरवीं, म्हज्या स्वार्थ वरवीं, म्हज्या हांकारा वरवीं हांव चलवलां. जेजू, जेजू म्हाका स्वतंत्र कर. जेजू म्हाका सुटका दी. जेजू म्हाका ह्या पातकांत म्हज्या अस्कत कायतावन सुटका दी. खंयसर ती सुटका जाय. सुमी लागी आमी सांग. जेजू तुझ्या पवित्र रक्ता मुखांतर ती सुटका म्हाका अनुभव करचें भाग फावो कर म्हूण आमी मागी. तू ये सुमिया, तू ये मोजा काळजा. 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 दुनियाचे गाय कोण करच्या जेजू, तुझे
समोर वायला रक्तान तुझ्या तू म्हाका नितळ जावंक वाशेना तू ये मोठ्या काळजाक Paglaap tuka sumyan Jesu, stuti tuka sumyan Jesu, vandan tuka sumyan Jesu, aradan tuka sumyan Jesu, jaykar tuka sumyan Jesu, Hallelujah, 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 Hallelujah. Pada di saat ini, एक मन इस्ते और मुझे लगे मना लो फदगल पान मा कबरे का काम असले बरो संभाळी असलो पुनू आम्ही एक निर्धार घेतलो आणि फाटी येवन घरा म्हज्या पतीने संगत आणि भुरग्यां संगत रावचे भुरग्यांक बरी शिकाप दिवचे तांकां बऱ्या फुडाऱ्याक पावचे आणि ताणे निर्धार घेतले बरीच तो घरा आयलो काम ताणें सोडलें कुटुंबा खातीर आपूण आपणाचें जिवीत समर्पण दिता म्हण चिंतलें पूण तो म्हणटा आज हांव निराश फादर हांवें चिंतल्या बरी कांय जावंक ना पतीनेन म्हजो मोग करूंक ना गल्फांत हांव न्हू फाटी येता आसतना वा गल्फांत आसतना हर एक दीस फोन करताली बरी करून उलयताली फाटी येता आसतना जायतो मोग दिताली पूण आतां हांव म्हज्या कुटुंबांत एक वजें म्हूण म्हाका बगता भुरग्यां खातीर हांवें काम सोडून आयिल्लो पूण आज भुरगीं म्हाका आयकनात भुरगीं म्हाका फाटी उलयतात भुरगीं म्हाका गौरव दिनात
हांव कहिंगी सुकून पडले बरी बघता म्हाका हांवें कोणा खातीर म्हजें जिवीत समर्पण दिल्लें हांव आज निर्हासी म्हूण बघता म्हाका म्हणटा मोगाळ भाऊ बिनीनो असली बघना सबारांची एकल्यांची दोगांची न्ही सांतांतून आसऱ्यांत वाचतना तेंच्या निवास्यांनी येवन सांगलें आसा सबारपटी गल्फांत वा गव्हर्मेंट कामांत आसले बरे बरे कामांत आसले तांच्या जिवितांत ते सलवल्ले कोणाचेर तांणी पातयेंनी दवरली तांणी तांकां बुडयल्ले मोस केल्लो घात केल्लो आज तांचे लागीं कांयच ना अनाथ जाल्यात मोगाळ भाऊ बिनीनो आमी थोड्या पोटी सोलोवन येताना निसरून पडटा थोड्या फावटी गुंडयेक वा कणयेक पडटा आमच्या सशक्तीन थोड्या फावटी जायना आमकां कोणेय एकल्यान येवन आमकां उखली जाय हेरांचे कुमोक आमकां गरज आसता तेच परी मनशाने आपले सशक्तीन करूंक जायनातलें देवान ताच्या पुता मुखांतरे आमकां करून दिलां इजाया प्रवादीचें पुस्तक आदी 40:30 आनी 1 आमी वाचता सर्वेस्पराचेर विश्वास दवरतेल्यांक नव्यान बळ मेळ्ळें गरुडा परी ताका पाकोटे फुल्ले ती धांवतेली पूण थकचेनात परत एक पटी वाचता देवाचें उतर हांवें वाचतना तुमच्या काळजान तुमी म्हणा सर्वेस्पराचेर विश्वास दवरतेल्यांक नव्यान बळ मेळटलें सर्वेस्पराचेर विश्वास दवरतेल्यांक नव्यान बळ मेळटलें कशें जातात पळया ती गरुडा परी तांकां पाकोटे फुलतले गरुडा परी तांकां पाकोटे फुलतले ती धांवतली पूण थकची नात ती धांवतली पूण थकची नात शर्त एकच देवाचेर विश्वास दवरी जाय जर तर देव म्हजे सांगत आसा जाल्यार कोणे म्हाका मोस केलो जाल्यार कोणे म्हाका लगाट काडूंक प्रयत्न केलें जाल्यार सलवोचें म्हणून प्रयत्न केलें जाल्यार माट केलें जाल्यार वखद घालें जाल्यार हांव सलवोंचो ना केदे व्हरतो बोवाट केदे मोरचो भरवोसो तसो जेजू तसो देव आमकां दिता पळया देखून देवाचें उतर आमकां सांगता हांव थकचो ना पुरासान म्हाका जावची ना प्रत्येक पोटी कुर्सारूम कळच्या जेजूचेर आमी नदर घालया कुर्साक पळया तुमी कुरीस आमकां क्रिस्तांवांक एक पवित्र निशाणी खंयच्याय देव तेंपलांत तुमी येतात जाल्यार आमकां उठून दिसचो कुरीस टिप्पच्या हातांत कश्टोवच्या लोकांक बावार्थांत तीर उरयल्ल्या त्या कुर्साचेर तांणी नदर घाल्ली नंतर ब्रिजिटायन कॉन्व्हेंटांत टिप्पूच्या हातांत कश्टल्ल्या त्या लोकांनी देवाची मजत मागलो तो कुरीस आजून आसा पोरुस थंय पेस्त तांणी आचरण केलें तेच बरी मोगाळ भाव भयणीनो कुरीस आमकां एक संदेश दिता त्या कुर्साक पळयता आसतना एक बोळादीक संदेश आमकां हर एकल्याक मेळटा आमच्या जिविताचे कश्ट
आमच्या जिविताचे कुरीस त्या जेजूच्या कुर्साक पळयत आसतना एका तराचे समाधान आमकां दिता. पॅशन ऑफ क्रायस्ट फिल्म थिएटराक आयिल्ल्या वेळार थोडे क्रिस्त जावन तरणाटे हे खंयी एक फॅशन वा रोमॅन्टीक फिल्म म्हणून पळोवंक गेल्ले खंय. पूण अर्द्यार उठोन येवन ते म्हणाले की उंदोंजी फॅशन मारया. चरित्रेंत देव म्हणून म्हणचे झुज करून जिकले पूण आज ते ना ते तांचे नांवय आमकां कळीत ना. हिस्ट्री शिकतल्या भुरग्यांक मानतरे मार्क्स काडचे खातीर तांची नांवां शिका जाय. मार्क्स काडच्या खातीर मानतरे खंयच्या वर्सां तांणी झूज केलो, कितल्या जाणां तांणी जिवीशी मारलें, खंयसर तो सलवलो, खंयसर तो मेलो, थंय खंड जाता. पूण मोगाळ भाव भयणीनो, आमचो देव कुर्सार मेलो वय जाल्यार तो सलवल्लो देव न्ही. तो खालतो जाल्लो देव, कुर्सार मरण पावल्लो देव. देखूनच अक्रिस्तांव भावांक हें एक सत समजूंक कश्ट जाता. तो विंगडो आसच्या त्या व्यक्तीक देव म्हणून कशें मानून घेवचें, त्या कुर्सार मरण पावल्ल्या व्यक्तीक देव म्हणून कशें मानून घेवचें. देखून थोडे हे सत समजून घेवंक कश्ट मारतात. देखून म्हणटात जेजू कुर्सार मरोंक ना, ताका देवदूतांनी उखलून व्हेलो, ताच्या जाग्यार जेजू बरीच आसच्या दुसऱ्या कोणायकी तांणी मारलो म्हूण. पूण मोगाळ भावा भयणीनो, सत जेजू कुर्सार मेलो. जेजू कुर्सार मेलो. एक सामान्य मनीस म्हणून दाखोवन दिवच्या खातीर हांवूय एक तुमचे बरीच रगत आनी मांस आसो म्हूण दाखोवन दिवच्या खातीर जिविताची सत कुरीस म्हणून दाखोवन दिवच्या खातीर कुर्सार तो मेलो. पूण थंयसर चॅप्टर क्लोज जावंक ना. जेजू जिवान जालो, पुनर्जिवान जालो. सत तें देखून आमकां क्रिस्तांवांक कुरीस नातलो जागो ना. इगर्जेंत, इस्कॉलांनी, रस्त्याच्या देगेनी, घरा मुखार, आल्तारीर, वस्त्रांनी, गळयांनी कुरीस आसा. कुर्साच्या गुर्ताविने आमचे खंयचीय कामां जायनात, खंयचीय मागणी आरंभ जायनात. तरी मोगाचे न्हू, कित्या पासत जुदेवांनी मनसो आनी नालिसायेचो म्हूण लेखलो कुरीस आमी मानान आनी गौरवान लेखताव. ह्या कुर्सार आमचो सोमी देव मेलो. ह्या कुर्सार आमच्या जेजूक, ह्या कुर्सार आमच्या देवाक आमी पळयताव. देखून तो कुरीस आज आमकां मोलादीक. त्या कुर्सातावन वाडिल्लें रगत आमकां नितळ करून दी. परत एक पोटी आमच्या दोळ्या आमी दांकया. खंयसर त्या कुर्साचे वाडिल्लें रगत आमच्या जिवितान पडोवंक जाय. खंयसर त्या कुर्सायल्या जेजूचें रगत आमच्या जिवितांत आज स्पर्श जावंक जाय. खंयच्या संगतींनी हांवें आज त्या रक्ता मुखांतर नितळ जावंक जाय. खंयच्या व्यक्तीचेर आज ते रगत सम्याच्या त्या पवित्र रक्ताक समर्पण दिवया. आमच्या कुटुंबाचे व्यक्ती जावंक पुरो परत आनी परत जावंक पुरो म्हज्या कुटुंबांत वायट संवयेक बली जाल्ली गुणी आसात. जावंक पुरो हांवूच खंयच्याय वायट सक्तेक बली जाला.
जावंक बरो खंयच्याय वायट सवयेक हांव गुलाम जाला म्हज्या कुटुंबांत अशांती घडचें आसलें कितेंय आज आसा जेजू तुझ्या पवित्र रक्ता मुखांतरे म्हाका बोळ दी जेजू तुझ्या पवित्र रगत आज म्हजेर शिमटाय जेजू तुझ्या पवित्र रक्ता मुखांतरे म्हज्या कुटुंबाचे वायट सगळे पयस कर माट मंत्रां वखद सगळे म्हजे तावन पयस कर तुजेर विश्वास दवरतल्या खंयचेय अवघड येना तुजेर विश्वास दवरतल्या कोणाय की सैतानाच्या प्रभावांत जिवनचें तसलें अनाहूत घडना जेजूच्या रक्ता खातीर त्याच्या रक्ताच्या नितळाई खातीर त्याच्या रक्ताच्या सत्य खातीर आमी विशेष जावन आमी मागी म्हजो तुजेत तुजो मोग सोम्या मुजेत माझा विश्वास सम्याचो मोग मुजेत विश्वास तुजेत तुजो मोग सम्या मुजेत विश्वास म्हजो तुजेत तुजो मोग सोम्या मुजेत विश्वास तुजेत तुजो मोग सम्या मुजेत तुजे संगी सोम्या सोलोता तुजे थंय मोगान जियेता तुझी संगी सलोता तुझी संगी जियेता तुजो मोग सोम्या रुचीक अमृत तुजो वैभव कोणा टापी तुझो मोग सोम्या विश्वास
डिसोजा सांताग्नेस वाडो, वेरोनिका डिसोजा वामंजुरू, मार्सेल आणि एलिझा मेंडोन्साच्या आत्म्या शांती मगनू, झेवियर मेंडोन्सा सिक्रेट आर्ट वाडो, वेरोनिका पिंटोच्या आत्म्या शांती मगनू, रोजी डिसोजा मदर तेरेसा वाडो, लुईस डिसिल्वाच्या आत्म्या शांती मगनू, डुल्सिन डिसिल्वा होली क्रॉस वाडो, हेनरी पिंटो हाच्या दुसऱ्या वर्साच्या मरणाचो उगडास काडून आत्म्या शांती मगनू, नॅन्सी पिंटो आनी कुटामो सांपेद्रुस वाडो, लग्ना दिसा संदर्भार देवाकर गान जावन मेरिएट आणि मेरिएट दुबाय हांचे सांगता आमच्याय ते संपसोत ह्या मिसाच्या बलिदाना वेळार आमी मागया सालोरे समुखांतर आमच्या जिवितांत केल्या सर्व उपकारा खातीर देवाक अर्गान जावन हे मिसाचें बलिदान आमी भेटोवया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या समियान जेजू ख्रिस्ताचे कृपा देवा सोमोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो. ख्रिस्त ते म्हज्या मोगाळ बाबा भयणीनो, आमी शॉपिंगाक वेता आनी खंयची वस्त हाडच्या संदर्भार कितलीं वर्सां गॅरंटी आसा म्हूण पळयता. गॅरंटी ना जाल्यार केदळा पाड जाता म्हणून आमकां गॅरंटी आसना. देखून गॅरंटी आसल्यो वस्तू आमी हाडटा, पूण वस्तूक सडावर्त गॅरंटी दिवचे 6 म्हयने 1 वर्स आनी थोड्या वस्तूंक मात्र 3 वर्सां 4 वर्सां 5 वर्सां. पूण मोगाळ बाबा भयणीनो, जेजू आमकां आज गॅरंटी दिता. कल याचें म्हळ्यार ताणे दिवचे शांती आनी समाधान ते शाश्वत आमच्या सांगाता उरचे आसले. ते शांती समाधान आमकां दुसरें खंयी मेळना. देखून ते शांती समाधान आमी आपणायक जाय जाल्यार जेजू सरशींच ये जाय. त्या सक्रामेंता मुखार आमी दिमी घालून जोड उरलें शांती समाधान आमच्या जिवितांत शाश्वत उरता. तर मोगाळ भाऊ भयणीनो, ह्या मिसाच्या बलिदाना वेळार तसलें शांती समाधान जेजू म्हज्या काळजांतून दी. तसलें शांती समाधान म्हज्या क्रिस्त जिवितांत म्हाका दी. तसलें शांती समाधान म्हज्या कुटुंबांत प्रत्येक जावन हांव जियेत आसतना तें दिसून येश कर म्हणून मागया. मिसाचें बलिदान फवत बरें पेटोवचे खातीर आमचे पातकां आमी वळखून घेवया. सांगता आमी म्हणया, हांव पातकी सर्प देदा देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव विसारून सांगता. मनांचे 2 तोंडान विसारून वायट धरून आनी बरें सोडून हांवें जायती पातकां केल्यांत. म्हजो अपराध, म्हजो अपराध, म्हजो बडो अपराध. ह्या पासत भगवंत सदांच तुमकां बरी सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लेगीत विनाती करात म्हूण प्रार्थना मागता. सर्पद्वेदार देव आमचे काकुल्ट करूं आनी आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या सेवेत पावो. प्रार्थुया. बाबा तुझ्या मोगाच्या उच्चान पेटून भगवंत लोरे सुदुर्बळ्यांच्या सेवेंत विश्वासी रावून आनी रक्त साक्षांचे कष्ट मरून सोसून महिमेवंत जावंक पावलो. ताच्या मोगा सारको दुर्बळ्यांचो मोग आमच्या काळजांनी वाडय आनी ताच्या पावलांनी सोलोवंक आमकां बळ दी. आमच्या सुमियान तुज्या पुता जेजू ख्रिस्ता वरवीं तो करू दे तुजे सुमी पवित्र आत्म्याच्या एकपणांत
जियेता निरास्वट चलयता ससनाच्या ससना आमेन. धर्मदूताच्या कृत्या पुस्तकांतलें वाचप. तशें आसता अंतियोक आनी इकोनिया तावन थोडे जुदेव थंयसर आयले आनी तांणी लोकांक आपले कुशीक ओडलो. लोकांन पावलाक पात्रायलो आनी तो मेलो म्हूण चिंतून ताका शारा भायर व्हरून व्हेलो. पूण शीस ताचे भोंवतणी एकठांय जातच तो उठलो आनी परत्यान शारांत प्रवेश जालो. दुसऱ्या दिसा तो आनी बार्नबास दर्बेक गेले. पावलान आनी बार्नबासान दर्बेच्या शारान स्वार्था प्रगट करून जायत्यांक शीस केल्या उपरांत लिस्त्राक, इकोनियाक आनी शेकी पिसिदियाच्या अंतियोकाक ते फाटीं आयले. वाटेर आसता भवार्थान थीर रावूंक सिसांक तांणी उत्तेजन दिलें. देवाच्या राज्यांत प्रवेश आसूंक आमी जायत्या कश्टांतल्यान उतराजे अशें म्हूण तांणी तांकां भूत सांगली. हर एक सभेन तांणी मालगडे नेमले आनी विस्वास दवरलेल्यांक मागणे आनी उपास करून तांणी सोम्या अधीन केले. उपरांत पिसिदिया प्रांतांतल्यान उतरून ते पंपिलियाक आयले. पेर्गेन देवाचें उतार प्रगट करून जातच ते अतालियाक गेले. शेकी थंय तावन दर्या वाटेन ते अंतियोकाक फाटीं आयले. येदोळ पर्यंत संपयलेल्या कामाच्या सुरवेर देवाची मजत मागून तांकां समर्पीत केल्ले हांगा पावतच सभेच्या सर संद्यांक तांणी जमो केले आनी आपणा मारिपात कितें सगळें देवान केलें तें आनी जुदेव न्हय आसलेल्यांकी तशें ताणें भवार्थांचें दार उगडलें. हें तांकां विवरून सांगलें. तें सिसा सांगाता ते जायतो काळ रावले. देवाचें उतार हें. देवाचे गोड उपकार.
सर्वे स्पोर तुमचे सोवे आसो तुमचे सोवे आसो जवां परमाने जेसू ख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका येसुया त्यावेळी जेजू आपल्या आसेसांक म्हणालो समाधान तुमचे दी हांव दवरून वेतां म्हजें समाधान तुमकां दितां संसार असलें समाधान दिवंक शकना तुमी कंत काडची सोडा तुमी भियोवचेय नाका हांव वेतां आनी तुमचे सरशी फाटी येतां म्हणून हांवें सांगलें तुमी आयकलां तुमकां म्हजो मोग आसा जाल्यार हांव बापा सरशी वेतां म्हूण तुमी आयकून संतोश पावतल्यात कित्याक बाप म्हजे प्रास व्हरतो हें सगळें घडोवन येवच्या वेळार तुमी सत मनशाक आतां तें घडोवन येवच्या आदींच हांवें तुमकां सांगलां आतां ह्या संवसाराचो अधिपती येवंक लागीं जाला आसता आनीक चड वेळ हांव तुमचे लागीं उलोवचो ना ताका म्हजे वयर कसलोच अधिकार ना पूण हांव बापाचो मोग करतां ताणें फरमायिल्ल्या प्रमाणेंच करता म्हणून संवसाराक कळीत जायचें न्ही देवाचे उतरे हे वगरे तुका क्रिस्ता क्रिस्ती म्हज्या मोगाळे बाबा भयणीनो आमकां कर्नाटकाच्यांक एक नाडगितें आसा आयकलें तुमी नाडगितें आनी त्या नाडगितेंत एक लायन आसा सर्व जनांगद शांतिय तोಟ सर्व जनांगद शांतिय तोಟ म्हळ्यार सकड लोकांनी शांतयेन जियोवचें तसलें एक तोटा गार्डन मोगाळ बाबा भयणीनो आमी पळयता आमचो पाप साहेब खंयच्याय गांवाक तो गेलो जाल्यार थंयसर एक विशयांचेर तो उलयताच आनी तो विशय जावन आसा शांती झूज मांडी नाकात शांती खातीर मागा म्हणटा रशिया युक्रेन झूज चलोवन आसतना सगळ्या पवित्र सभेक ताणें आपोवन दिल्लें झूज रावचे खातीर मागा शांती खातीर मागा म्हूण आनी शांती खातीर वावुरल्यांक एक प्रायज मेळटा खंयचें तें गुत्तें एक इनाम दितात हा न्ही हांवें सांगचें संवसारांत शांती खातीर व्हेरी गूड कोणें सांगलें नोबेल प्रायज न्ही नोबेल पीस प्रायज शांती खातीर वावुरतल्यांक विशेश जावन इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय लेवलार एक रेकग्नायज करचें तसलें इनाम नोबेल प्रायज मेळटा म्हळ्यार मोगाळ भाव भयणीनो ह्या संवसाराक शांती भोव गरजेची आनी लागीं येवचें जाल्यार आमच्या कुटुंबांत शांती भोव गरजेची आनीक वैयक्तीक रितीन काण घेवचें जाल्यार आमच्या जिवितांतच शांती भोव गरजेची कोणाच्या जिवितांत शांती आसा पळय ताचें मुखामळ पळयतना कळटा न्ही गी मुखामळ कळयतना तो डिस्टर्ब जावना थोडीं पळया डिस्टर्ब्ड दे आर वैयक्तीक रितीन शांती ना मुखामळ पळयतनाच कळटा कितेंगी बेजाराय येन आसा कितेंगी डिस्टर्ब जाल्ले बरी आसा थोडे फावटी विचारतात न्ही आमकां पळयोवन कितें आज बारीक तिश्ट दिसताय आनी थोडे फावटी कितें बारी रागान आसाय म्हळ्यार मुखामळांतच ती शांती वा समाधान आसागी वा नागी म्हणून आमकां कळीत आसता मोगाळ भाव भयणीनो शांती नातिल्लें घर एक यमकोंडच म्हूण सांगयत शांती नातिल्लें घर एक यमकोंडच म्हूण सांगयत तेच परी शांती आसलें आमच्या कुटाम एक सर्गस म्हूण सांगयत आस्त बदीक वा पयशे आसून जर तर आमच्या कुटुंबांत शांती ना जाल्यार कांयच उपकाराक पडना हाचे पयलें वर्साप आमी आयकल्लें सुरविल्ल्या क्रिस्तांव मदें घडिल्लें एक घडीत पावलूक लोकान पात्रायलें आनी तो मेलो
कित्या पासत पत्र येयल्लें कित्याक म्हळ्यार जुदेवानी चिंतलें तो जुदेवा मदें आसलें शांती समाधान नाश करनासा सोसायटी विंगड करनासा सेपरेशन करनासा म्हण ताणें चिंतलें देखून पावलूक जिवीश मारूंक प्लॅन केलें फातरायलें आनी मेलो म्हूण चिंतून उंच व्हरून शहरा भायर व्हरून गेलो पूण पावलो मेलो गे ना ताचे सिसांनी थंयसर येवन पळयता आसतना तो उठलो गेलो परत शुभ वार्ता परगट करूंक सुरू केलें मुगाळ भाव भयणीनो देवाचें योजन तें देवान हाडिल्ली शांती परगट करूंक पावलूक आसली देखून ताका खंयच्याय सक्ते वरवीं वा खंयच्याय मनशा वरवीं तें काम रावोंक जावंक ना जुदेवांक पावली एक आशांती म्हूण चिंतिल्लें पूण तो शांतीच्या कुवाराक परगट करतालो आयची सुवार्ता आमी आयकली जेजू आमकां समाधान बसयता कसलें तें समाधान पळया तें समाधान संसार दिवंक सकना म्हणटा जेजू हांवें तुमचें समाधान संसार दिवंक सकना कितलें वॅल्युएबल पळया कितलें मोलादीक तें समाधान देखून तुमी भिये नाकात खंत करिनाका डोंट वरी भियोवची गरज ना फाल्यां कितें गी म्हणून थोड्यांक मस्त भिरांत काल घडत गी म्हणून कितें जायत गी म्हणून भिरांत हांवें जोडुल्लें पुरो नश्ट जायत जाल्यार बँकांत आसले कोणे म्हणी फ्रॉडस्टरांनी येवन व्हेलें जाल्यार बे काल 10वे क्लासीच्या भुरग्यांक रिजल्ट आयला तांकांय भिरांत आनी काल करचें गे म्हणून आनी काल करचें बे भिरांत देखून जेजू म्हणटा डोंट वरी भिये नाका ते आमचो जेजू आमचे खातीर बापा सरशीं गेला आयताराच्या वाचपांत आमी आयकल्लें आसा जेजून आमकां सांगचें म्हज्या बापाच्या घरा जायतीं कुडां आसात आनी तीं कुडां तुमचे खातीर हांव करून दवरतां हांव येतां फाटीं येवन तुमकां आपण व्हरता म्हणटा जेजू बापा सरशीं आपण व्हरता म्हणटा तर मोगाळ भाव भयणीनो आमी जेजू बरी समाधान वांटची व्यक्ती जाय यू कॅनॉट गीव वॉट यू डू नॉट हॅव यू कांट गीव वॉट यू डोंट हॅव तुजे लागीं कितें ना पळया तें दिवंक जायना देखून जर तर जेजून हाडिल्लें शांती आनी समाधान म्हजे कडेन आसा जाल्यार मात्र हेरांक हांव दिवंक शकता ना जाल्यार म्हाका दिवंक जायना देखून तें समाधान हांवें आपणावचे खातीर विशेश जावन मागत जाय विशेश जावन प्रयत्न करी जाय थोड्यांक रागस येना पूण थोड्यांक उतराक राग येता थोड्यांक समाधान एक गिफ्ट तांच्या जिवितांत देवान दिल्लें व्हरतें एक गिफ्ट तें देवाचें देणें तें फावो जालां पूण आमकां सबारांक तें शांती आनी समाधान देवातावन मेळोवंक जाय जेजू गेलो समाधानीन तो वावन गेलो आनी आमकां हर एकल्यांक तेंत समाधान आमकां आपणावंक तो आपोवणें दिता एनी मटेरियल थिंग्स गिवन बिकम्स less and less but peace never becomes less खंयची वस्तू आमी हेरान दिली जाल्यार वा आमचे लागीं असले पयशे आमी हेरान दिले जाल्यार आमचे लागीं उणें उणें जावन येतात पूण मोगाळ भाव भयणीनो आमचे लागीं आसलें समाधान हेरांक आमी दिलें जाल्यार तें दिसान दीस सोडून येता देखून समाधानाचे व्यक्ती जावया हेरांकी समाधान वांटचें आसली व्यक्ती जावंक जाय आसली कृपा तोच सर्वेस्पर देव आमकां फावो करून दी म्हणून आमी मागया तो
विनोमच्या आणि तुमचे बलिदान सर पदवेदा देव बापाक मानत असले जाऊन दे म्हणून मागाते तुमच्या तुझे बलिदान प्यामना करी महिमे कमच्या निगुच्या देवा सर्वेस पॉवर मानून घेऊ. प्रीतीच्या बापा तुझ्या पुतान धरलेली चिबिताची वाट आपली करून भगीवंतलो रे जमनीत वंपलेल्या गोवाच्या कणापरी आपल्या चिबाची या संसारात पर्वा करीनासतना रक्त साक्षाच्या मरणावरी महिमेवंत जालो आणि पवित्र सभेक सुबाम पीक दिवंक पावलो. या मनान आम्ही संसाराच्या सडवणे पसवतो आमचे जिवी दादान गा भेटवून दिता जेजू ख्रिस्त आमच्या सोम्या वरवी सर्वे स्पो तुमचे सोवे आसू तुमचे सोवे आसू आमचे काळचा उबारव्या सर्वे स्पराते उबारता सर्वे स्पोराक आमच्या देवाक दीन वासूया असे आम्ही करून पावो. सर्वेस्परा पवित्र बापा सर्पद्वेदर आणि ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व दे जेजू ख्रिस्त आमच्या सोम्यावर वे आम्ही तुका दिन वासूंक फावो हो कायदो नीतीसो आणि आमच्या फायद्यासो. भगीवंतलो रे सान तुझ्या रक्त साक्षान जेजूच्या पावलाने सोलून आणि आपले रगत वारून तुझी विचित्र पदवी दाखयली. हे परी तुका साक्षी दिवच्याक आमकां तूं घट करताय आणि अशें आमच्या स्कत कयेन ख्रिस्त आमच्या सोम्यावर मी तुझें बोळ संपूर्ण एक परसळटा. देखून सर्गींच्या देवदूता संगती आम्ही प्रीतमेर निरंतरी संतोषान तुझी स्तुती गायता. सर्वेस सर्गाने संसार भरला तुझ्या वैभवात सर्गे तुका जय जय सर्वेश्वराचे नावे येता ताका जय सर्गे तुका जय जय सर्गे तुका जय जय. बापा कृष्ण पवित्र तुमचं सगळ्या पवित्रपणाची जरी तुझ्या पवित्र आत्म्यात दडून ही देणी पवित्र कर म्हणून आम्ही मागता जाऊन ती आमकां आमच्या सुमे जेजू ख्रिस्ताची कूडू आणि रगत आपले हेच कुशीन कष्ट मरण सोसूंक वेचादी ताने उंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या सेसांक दिलो आणि मुळे हो तुम्ही सुमीस घेयात आणि गायात ही म्हजी कूड तुमचे पसोतो समर्पणची. तेच परी सेवन जद स्थाने काल्स घेतली तुका नव्यान देन वाचलो ती आपल्या सेसांक दिली आणि मुळे तुम्ही सुमीस घेयात आणि हांतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आणि सस्निक कारराचें हें रगत पातकांचे मोक्षाने मेळच्याक तुमचे पसोत आणि समेस मनशे पसोत ते वारूतले हे म्हज्या उगडासा कराते. बाबा सुगुट परगटव्या जेजू मेलो जेजू जीवन जाला जेजू नव्याने बापा जेजूच्या मरणासानी पण जिवानपणास आम्ही भक्तीपणे उल्हास करता आणि वो जिविदा सोंड आणि सर्वांचे कालच तुका समर्पित तुझे मुखार येऊन आणि तुझे सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका देन वाचता आणि जेजूची कूड आनी रगत सेवते रामास्मी संभवीत रत्मे एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्परा
अख्ख्या प्रतिमेचेर विस्तारलेले तुझ्या पवित्र सभेचो उडास कर आणि फ्रांसीस आमच्या भगेन बापाक, पीटर पॉल आमच्या गोळी बापाक आणि सगळ्या याजाकी वर्गां बराबर तिका प्रिती मोगांत वाडय. पुनः जीवन परसो बरोसो धरून मेल्यान त्या आमच्या भावा भयणीची काकूत कर तांकां आनी तुज्या इश्टागतीर मेल्ल्या सोमेस्तांक तुजें परजळीक मुखामोळ फळोवंक फावो कर. आमा सोमेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. प्रत्येक जावं हांगासर नव्यानाक आयिल्ल्या सोमेस्तांची आमकां मोरे देवाचे माये सांगती भगेन जुजे ती सपोती, भगवंत दमदत, सान फ्रांसीस, सान क्लारा, सांत लॉरेस तुज्या तुका म्हणवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर शासनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या सांगाता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याचे सुवरवी त्याचे सुसंगता त्याचे सुतै पवित्रत्म्याच्या एक पवना सरपदवेदार बापा सर्वंदनने वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सडवंदराची आज्ञा मनान धरून ताने शिकयलेले प्रार्थना दीर्घ म्हणूया. आमच्या बापा सर्गींचा तुझे राज आमकां येवं, तुझे कुशी सदां सदा तशी संवसारान जावं. आमचो दीस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या मोक्षी दाव तशें आमचे पातकां मागस आनी आमकां ताळणें पडोवन दीव नाका पूण वायरांतल्या आमकां निवार. सर्वेस्परा सर वायरांतल्या आमकां निवार. दया करून या जिवितांत सवस्काय आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमच्या सडवंदर जेजू क्रिस्ताचे येणे भरवशान त्रेक तेलांक आमकां तुज्या उदार ककुलतेन सर पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटाय. समियान जेजू क्रिस्ता तुवें तुज्या दंदुता म्हणय तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचे न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचे दिश्ट घाल आनी तुजे कुशप्रमाणे तिका शांती दिन एकवडान सांबाळ. तुझी येताय आनी रासवड चलयताय ससनाच्या ससनाक. सोम्याची शांती सदां काळ तुमचे सवय आसूं. माय मोग सुखूत जावन एकामेकाक शांती दियात. देवाची शिळे संसाराचे पाप करतले आमची काकूट कर. देवाची शिळे संसाराचे पाप करतले आमची काकूट कर. देवाची शिळे संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचे पाप करता ती. या शेळयेच्या जेवणांत आपोवन मेळ्ळ्यान ती सुभागी.
प्रार्थूया. जेजूच्या आणि आमच्या मोगाळ बापा, आमी घेतिल्ल्या प्रेतीमोगाच्या जेवणावरवीं भगवंत लॉरेसाच्या काळजा परी आमची काळजां आमच्या दुर्बळ भाव भयणींच्या कश्टांक आनी हालो पाद्र्यांक वगड आनी तांच्या गरजां पावोवंक आमचे हात पाय सुटसुडीत करी. गरिबांचे आनी अनीत भोगतेल्यांचे हक्क राखूंक आमकां जागृत करी आनी ह्या हक्कां पासून कश्ट मरण लेगून सोसूंक आमकां तयार करी. हे आमी मागता तुझ्या पुता जेसूचे नावी. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. सर्पद्वेदार देव बाप आनी पुत आनी पवित्र आत्मो तुमकां आशिर्वाद दी. दयकन बसा. बॉम्बेनो ह्या मंगळाराच्या दिसा हांगासर तुमी व्हडा भक्तीन सालोसाच्या मोगान नोवेनाक येतात. तुमकां मागली सगळीं ते सवा फोव जावन दिवन आमी मागता. हाचे भक्तीपण आमच्या स्पाद्रापान आमच्या इस्कॉलाच्या प्रिंसिपाल बाप पिटर गोन्झाल्सान चलयले ताचो आमी उपकार बावडटा. तशेंच सांगात दिल्ल्या फादर फ्रेडरिक रॉड्रिगस आमकां कुमसारागरी एका मंगळारा कुमो करतात ताचोय आमी उपकार बावडटा. गायना कुमो करच्या सैमान पायस आनी तशेंच जास्मीन तुमकां देव बरें करूं. हे सगळें भक्तीपण हरी एका लोकांक तांच्या घरांनी आसून पळोवनचे बरी वेवस्था करतात. डिवायन वर्ड टीव्ही आनी हांगासर आमकां व्हिडिओ शुटींग करूंक येता आमचो सूरज तशेंच ताका कुमो करता. सगळ्यांचो उपकार बावडता. हे मंगळाराचें भक्तीपण बऱ्या रितीन जावं. जेवणाक कुमो केल्ल्यांचेर विविध रितीची सेवा दितल्या समेस्तांचेर देवाचे आशिर्वाद मागता. ह्या नोवेनाची आयची अर्गां पाठोवणी आसात. एकल्यान परिक्षेंत बरे मार्क्स काडलेले पासून देवाक अर्गां दिल्यान. एकल्याचे रिजल्ट बरे आयिल्ले पासून देवाक अर्गां दिल्यान. एकल्याचो मेडिकल रिपोर्ट नॉर्मल आयिल्ले पासून अर्गां पाठयल्यान. एकल्या परगांवान बरें काम मेळ्ळां देवाक अर्गां दितात. एकल्याक ताणें आशिल्लो जिणेंतलो बरो फुडार ताका फोव जाला देवाक तो अर्गां दिता. परगांवान विजिटींग विजार आशिल्ल्यांक त्या जाणांक कामाचें ऑफर लॅटर आयलां देवाक अर्गां दितात. एकल्या भुरग्याचें देणें मेळिल्ले पासून देवाक अर्गां दिता. एकल्याचें समाधान कुटुंबान समाधान आयिल्ले पासून देवाक अर्गां दितात. एकल्या मतीक समाधान मेळिल्ले पासून देवाक अर्गां दितात. दोगां जाणांक तांच्या जिणेंत ताणें आशिल्लें सगळें देवान फोव केलां देवाक अर्गां दितात. बॉम्बेनो जायत्यांक हांगासर मागले उपकार मेळटात म्हणून हांगासर आमी आयकुनची साक्षीस एक रुजवात जावन आसा आमच्या हात उबारया. आनी आमच्या बॉम्बेनीक आमकां मेळिल्ल्या सकळ उपकारां बसो देवाक आमी अर्गां दिवया. म्हजे उपरांत म्हणा अर्गां तुका सुमयान जेजू. मोगलाब तुका सुमयान जेजू. स्तुती तुका सुमयान जेजू. आराधन तुका सुमयान जेजू. मोगळा सुमयान जेजू. हांगासर येवच्या सालोरेसाच्या भक्तिकाच्या जिवितांत जायत्या जपान तुवें केल्याय. तांणी मागले उपकार फोव केल्याय. थोड्यांक काम मेळ्ळेशें केलाय. भुरग्यांचें देणें दिलाय. बरे मार्क्स पळोवन पास जायशें केलाय. सुमयान जेजू. ह्या सर उपकारां बसो आमी तुका अर्गां दिता. अर्गां तुका जेजू. मोगलाब तुका जेजू. स्तुती तुका जेजू. आराधन तुका जेजू. मान तुका जेजू. वंदन तुका जेजू. जय जय तुका जेजू. प्रेज द लॉर्ड. हालेलुया हालेलुया हालेलुया. अर्गां दिता जेजू.
एकल्याच्या कुटुंबांत समाधान माया मोग रास करचे बसत एकल्याचें बिझनेस बरें जावचें बसत एक कंपनी परत्यान प्रारंभ जाल्या ती कंपनी बऱ्यान मुखार वेचे बसत एकल्यान आडाव दवरलेले भांगार सोडूंक ताका तांक मेळचे बसत एकल्याची स्किन एलर्जी गूण जावचे बसत एकल्या परगांव वचोंक विजा मेळचे बसत एकल्याक कॅनडा वचोंक विजा मेळचे बसत तेकांच्या IELTS एग्जामान तांकां बरें करून पास जावचें बसत तेकां बरी भलायकी फावो जावचें बसत एकल्यान चिंतिल्लें काम बऱ्या रितीन जावचें बसत दोगां जाणां परगांवान बरें काम मेळचें बसत 4 जाणां काजरी जोड्यां भुरग्यांचे देणे फावो जावचें बसत 4 जाणांक बरी जिनियस सांगातीन मेळचें बसत एकल्याक ताणें आशिल्लें काम ताज्या चिंतपा प्रमाणे फावो जावचें बसत दोगां जाणांक मतीक समाधान मेळचें बसत त्या जाणांची कॅन्सर पिडा सोसूंक कृपा मेळचे बसत एकलो ICUंत आसा बेगीनसो बरो जावन घरा येवचे बसत एकल्याचें ऑपरेशन जावन कश्टार आसा ताका ताजी भलायकी पाठी मेळचे बसत दोगां जाणांक ताणें आशिल्लो बरो फुडार मेळचे बसत एका घरच्या भुरग्यांनी घरांत मागणें करचें बसत त्या जाणांक ताणें आशिल्लें बरें रिजल्ट फावो जावचें बसत प्रत्येक त्या समा रेशमा कॅस्लिनो म्हणली कॅन्सर पिडेन कश्ट जाता ब्रेन ट्युमरान कश्ट जाता प्रत्येक जावन ताज्या कुटुंबाचें ताज्या बापायन मागोवंक सांगलां प्रत्येक दिन मागया तकले पटापट गूण जावंक आनी ती पिडा संपूर्ण गूण जावंक डॅन्सन रॉड्रिगस BP कोलेस्ट्रॉल नॉर्मल जावंक आल्बर्ट बरी भलायकी मेळोवंक जेनिफर डिसोजा ताजें मायंड सारकें जावंक ग्लेन आनी डिलिशा हांकां बरें लायफ पार्टनर मेळोवंक प्रेमलाक बरो फुडार फावो जावंक सिसिलिया म्हणल्याची सगळीं त्या समाजारी जावंक डायना म्हणल्याची सगळीं त्या समाजारी जावंक जुडी म्हणल्याक तिणें आशिल्लें सगळें जिणेंत फावो जावंक दोगां जाणांक ताणें आशिल्लो बरो फुडार मेळचे बसत एकल्याच्या भुरग्याक देवपण मेळना देवपणान ताका तिरसान मेळचे बसत दोगां जाणांक ताणें मागिल्लें सगळें तांच्या जिणेंत जारी जावचें बसत भाऊ बहिणो जायतीं त्या सामा बी आयकलीं थोडी त्या सामा हांगासर आमच्या सालावरसाच्या श्रायना कडेन पांय तडा पडलीं तर हेरांनी सबार आनी आमचें नांव काड मागा फादर म्हणून आमचे लागीं मागोवंक सांगलीं त्या सामा हांगासर आमी उसान सांगलीं हे सगळीं त्या सामा बसत आमी मागया आमची त्या सामा आमच्या मती काडया आमच्या हात उबारया सरीस प्रदेवाक आमी उलो मारया मोगळा सुमया जेजू आतां आमी आयकल्लीं आमच्या भाव भयणीची इसर त्या सामा तुका समर्पण दिता आमचे लागीं प्रत्येक तरान मागणे विसरल्यांची त्या सामा तुका समर्पण दिता या घडये हे भक्तीपण जायतीं जाणां गांवांत परगांवांत आसलीं पळोवन आसात सोमिया जेजू तांची सर्त समाज जारी कर सा लॉरेन्स बापा तांचे बसत जेजू लागीं विनाती कर पिडेस्तांक बरी भलायकी दी भुरग्यांचे देणे आशेतल्यांक भुरग्यांचे देणे फावो कर कुटुंबां समाधान दी सोमिया जेजू अर्गां जेजू पगलाप जेजू स्तुती जेजू आराधन जेजू प्रेज द लॉर्ड थँक यू जीसस Praise you, Jesus. Argan tuka Jesus. Paglap tuka Jesus. Susi tuka Jesus. Aradan tuka Jesus. Man tuka Jesus. Vasdan tuka Jesus. Jai Jai tuka Jesus. Jesus chana Papa. Emagni karta tuka. Jesus chana Papa. Emagni Dimi Bodia, Salor Sino and Pangaria. Salores Marti Santa. Pogevon Patyon Bhakta. Namatuka Savata. Ani Sada Sarvada. सालोरेसा लगी मागणी येझीते बोन सालोरेसा पवित्रवेचा प्रधान सेवकानी माटिया पत्र्या वाक्यने आणि वर्षाना मी तुझे चर्चाई लावूं दयन आमचे प्रार्थना ऐके आणि तुझे जिने बरी आमची जिने आम्ही रूपित करूंक आमकां आधार दी देवाचे निपेल्याची सदां सेवा करूंक आमकां प्रेरण दी
देवादे आमचं भावार्थ सडे आमच्या सारख्या जीवनांत भावार्थ विरोधीच्या सर्व ताणण्यांचे रे जैत वरून आमकां मजती तवळ तवळ पवित्र सक्रमेंत आमी जोडून आमचं भावार्थ दृढ करून आमकां बरें मान दी दुबळ्या ते पिडे सते गत नतल्या ते उदार जावं आणि तांच्या गरजांक पावोवंक आमकां दया करी पवित्र युकरिस्ती आणि मागण्याच्या जीवनात आमकां आकर्षित कर कुसार कळयल्या जेजू तर आमच्या जिणेक आमी प्रेरण जोडून सगळ्या रासापासून वावरूंक आमकां बळ दी आमच्या सर युवजनांक आनी पवित्र सभेचे मुखले कामे आनी महान शिल्पी जावंक तुजो आदार पडय क्रिस्त सामाक आनी भावार्थान शेळिल्ल्यांक सर्गीन सवस्वार आनी देवाची वळख मेळशी कर भावार्था प्रमाणे बरी क्रिस्त सामजेली जियोंक आणि मागीर मौन मरून सर्गा तुझे संगीत देवाक उगडसूंक आमकां आमचे गती देवा लागीं विनंती कर म्हणून आमी मागतां आमेन. पिडेस्तां खातीर आमी मागया प्रत्येक जावन आमच्या कुटुंबांत अशा पिडेस्तां पसोत आमच्या शेजारा वाडयांत अशा पिडेस्तां पसोत कोणे सकट मागूंक विनंती केल्या सकट पिडेस्तांचो उडास आमी काडया. सुमयाचे नवी आमचो आदार आणि रस्ता सरकारी संसार सर्वे स्पोर तुमचे सोवे आसो तुमच्या सोबे आसो प्रार्थुम्या सर्गींच्या बापा विविध तरांच्या दुखीक पिडेक कश्टांक आणि अडचणीक सांपडलेल्या ते तुझे काळेस कितले मोवाळ म्हणले तुझ्या पुतान विस्मिता करून दाखयला तेच बरी तुझ्या सेवका सालो रेसान आपले चिनी आणि मरणान साहित्य जपा करून तीस मोवाळाई लोकांक दाखवून जायत्या पवित्र सभेच्या गोपान ओढून हाडले ताच्या विनवणेने आमचो भावार्थ वाडे आणि आमची पिडा गुण कर आमच्या कुडीक आणि आत्म्याक भलायकी दी कश्टांतले विघ्नांतले आणि अनवरांतले आमकां निवार हे घडी आमी उसारल्यो आणि उसारिनांतल्यो विनवण्यो आमी तुजे मुखार दवरता तुजे कुशी वयतर हे उपकार आमकां फावो कर म्हूण आमी मागता जेजू क्रिस्त आमच्या समया वरवीं आमेन. आमा बसोत विनंती कर भगवान लोरेसा क्रिस्तच्या बसनाक आमी पोजोवच्या खातीर सर पदवेदार देवा भगवान लोरेसाक उज्याच्या वळवळ्यांचेर सैत वरचे सकत तुवें दिले आमच्या वायट वाटण्या सवजो पालवांचे सकत आमकां दी आमी भावार्थान जियोंक आणि आमच्या जिवितान जेजू क्रिस्ताक साक्ष दिवंक आमकां करपा दी क्रिस्त आमच्या समया मारेफा आमेन. सर्वे स्पोर तुमचे सोवे आसो तुमच्या सोबे आसो सर पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मो तुमकां आशीर्वाद देव वसुनेयात क्रिस्तच्या मोगान आनी शांतीन तुमकां धाडटा देवाचे वडकार भाऊ दिंबीर आशिल्ले कडेच आमच्या योजना पासत आमी मागया आमी जायते फिरगस गणांक आसांव साल्या वर्साची भक्तीक आसांव आमचें काम मुखार वचून आसा पळयतात तुमी मागा तुमी घेतल्या सोदा तुमकां मेळटलें बडें तुमकां उक्तें जातलें म्हणा सुमयान सुमयेचेर बरोवस दवरून आमची सर योजना सफळ जावचे खातीर आतां मागया शतमनोत्सव स्मारक योजना सफळ जावं मागणे सर्गींच्या मोगाळा आणि काकुळदार बापा सालोरेसाक समर्पित केल्या बोंदेल फिरगस कुटुंबात जियोचे भाग तुवें आमकां फावो केल्ले खातीर आमी तुका अर्घ्य दिता. ही फिरगस स्थापन जावन 100 वर्सां आमच्या ह्या बगी संदर्भार आमच्या फिरगस कुटुंबाचेर वतल्या सर बेसावां खातीर आमी तुका दिनवासता. आमच्या फिरगस शतमनोत्सवाच्या बागी सुवाळ्यार आमी मांडून हाडली सर योजना तुझ्या पांयां समर्पण दिता. प्रत्येक जाण आमी हाती धरिल्ले आमचे देव मंदिर नवीकत करचे योजन तूं स्पंदाक पावय म्हूण आमी मागता. सर्वेस्पर घर बांदिना तर वावरड्यांनी वावरचे व्यर्थ म्हणल्या कीर्तनाच्या उतरा प्रमाणे तुजे विणे आमी देव मंदिर बांदूंक शकना. आमकां हे देव मंदिर नवीकत करचे भाग फावो कर. त्या कामाक सर फिरगसकारांनी हाताक हात दिवन वावरिशे कर. जो हस्त्या तोंडान दिता तो देवाक मोगाचो जाता. या योजना बऱ्या मनाचे उदार कर्जे दान आमकां फावो कर. जो उदार मनान दान दिता ताका सर्वेस्पर ग्रेस करता. हे दोन म्हणसर दान दिल्यांचेर या फुडें दान दितल्यांचेर तुजी भरपूर आशीर्वाद आवत आनी 100 वांट्यानी ताका पाठयली. तांची सर त्या सवान जारी कर. आमचो भावार्थ घट कर. देवाच्या आनी पेल्याच्या मोगान आमकां थीर कर आनी आमची कुटुंबां भगवंत कर. आमी सेगजीव मंदिर जावन सदांच तुज्या राजांत जियोंक आमकां फावो कर. आमचे फिरगस कुटुंब आनी आमची सर योजना तुका आमी समर्पण दिता आनी तुज्या सादराचेर पातून आमी फुडें सरता. तूं आमकां राख आनी सांबाळ. आमची सर योजना तूं सफळ कर.
आमच्या फिरगे संभ्रमण आचरणाचे भाग आमकां फोव कर हे मागणे आमी करता हांव तुज्या पुता जेजूचे नावी जो जियेता आनी रास करता सस्नाच्या सस्नाक आमेन सालो रे आमच्या पात्रोन संदा आमच्या सदा जेजू लागीं विनंती कर आमची सत्य सवा जारी कर आमेन. उबी रावया आमोरी म्हणून आमी सगळ्यांच्या जेवणाचेर आशिर्वाद मागया. आयच्या जेवणाक आमकां आदार दिला आपणाचें नांव नाका अभिजित एकोटाम 1000 रुपये रोजी डिसोजा 1000 रुपये आपणाचें नांव नाका एकोटाम मंजूर फिरगेचे दान मेळ्ळेले उपकार मुजार गजावन 1000 रुपये ताणें दान दिला. फुलनी पाकली या मंगळाच्या जेवणाच्या तर्फेन दान दितल्या समेस्त तांचो उपकार बावडटा. तुमच्या कुटुंबांत कलें बरें कार्य आसलेल्या वेळार आमचो उडास दवरा. या मंगळारा 10 जाणांक जेवण दिल्ल्यान आमकां ते बेसांव दिता. देखून आयल्या वेळार हांगासर तुमकां अवकाश आसा मुखार येवंक तुमच्या बऱ्या कार्या वेळार या पुणतळाच्या या आमच्या मंगळाराच्या नोवेनाक आदार दिवंक. हांगासर आमकां जायते जाण आमचे फिरगेसगार स्वयंसेवक जावन काम करतात जेवण वाडटात सेवा दितात तिदळ करतात तांचे पसोती मागया. आनी ह्या पुणतळाक आमच्या योजनाक तो आपणे सांगले बरी जिवन जाला आम्हा बसून देवा लागीं माग संतोष आनी उल्हास पावकार म्हणये कित्याक समी करोस जिवन जाला मागया या देवा तुज्या एकल्याच्या क्रिस्ताच्या जिवनपणावरवी संसार संतोषान पेले केली तुझे मया ओंकार मरी मरी पास असना जिरे सास मरी पात आमेन. मरी पात आमेन. महिमा बाप्पा पितागण पवित्र स्वाधीन सुदा सर्वदा महिमा बाप्पा पितागण पवित्र स्वाधीन सुदा सर्वदा महिमा बाप्पा पितागण पवित्र देवा केल्या बडव्या म्हणजे रगण्या सुखी देने मका राख संभाळ सलय आमेन. आमेन. प्रार्थना सर्गीच्या मोगाळ बापा या दिसा खातीर आमी तुका अर्घां दिता. आयच्या दिसा तुवें आमकां हांगासर आपोवन हाडलें मिसाच्या बलिदानांत भाग घेवंक फोव केलें तुजें आराधन करूंक आमकां तुवें कृपा दिली. हे भक्तीपण चलून येयल्या ह्या जाग बापांचो तशेंच हांगासर आमकां कुमक करतल्या सर्वांचो आमी उपकार बावडटा. तांचेर तुजें आशिर्वाद मागता. आयच्या दिसा ह्या जेवणाक फुलनी पाकळी दान दिल्या दानीचेर तुजें बेसांव घाल. ह्या पुणतळाक आमच्या योजनाक दान दिता सद दानीचेर तुजी भरपूर आशिर्वाद वत 100 वांट्यांनी तांकां पाठी दी. आज आमी सेवेचें जेवण तूं पवित्र कर आनी जेवण सेवतेर आमकां सुमेस्तांक एकवटान आनी माया मोगान सांबाळ तुजी येतन रास करताय ससनाच्या ससनाक आमेन. Bagian kursaचे kurve निवार आमचे देवा आमच्या स्मरणातले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन.